जोहार नमस्कार, प्राइम सदरी में रवि का स्वागत है। आज हमरे एकर आदिवासी समाज और आदिवासी समाज का जे नेता मना है उमन का लेकिन एगो शर्मनाक बात हमरे के देखे के लिए मिलत है। जे बीते काल हमरे जे छवा मने जे छात्र मन के हमरे में देख लीजिए उ छवा मने जे बस कर स्कूल बस का जे डिमांड करत रहा है ओकर लेकिन काफ़ी ज़्यादा उमन महीना महीना भर से एक डिमांड करत है और डिमांड करते हुए अपन यहाँ तक उमन कर अवस्था हो गला कि आंसू तक बहाए के उमन कांद रोए के भी ओकर बस का डिमांड करत है। गांव घर से पैसा रहे कि नहीं रहे ये सब करते हुए भी उमन एगो सबसे जुटाई के भी कुछ कार्यक्रम करे पड़ते, मांगे के लिए जाए पड़ते, बीडीओ एसडीओ ये सब जाए पड़ते और इस सब चीज़ के न्यूज़ के हमें लगातार रूप से देखते आए और इके देखे कर बावजूद भी आज फिर से एक बार देखे के लिए मिला। आज वह छवा मने आज पैदल यात्रा करते हुए मने डुअर्स कन्या कर निकल पड़ रही। और विशेष मैं कहे चाहूँ ना जे हमें के आदिवासी नेता मन के लिए कितना शर्मनाक बात है कि कितना शर्मसार करे वाला बात है कि जे मन आज आदिवासी नेता बोल के अपने आप के दिखाए ना, आज मन कभी उमन से पूछे के लिए नहीं गलाई कि भाई का होला तो इनका समस्या का है, तो इनका का समस्या होता नहीं होते। जबकि इतना दिन से उमन कर जो इस समस्या के लेके बार बार न्यूज़ में उमन दिखाता है, बार बार उमन आंदोलन करता है, धरना बैठा था। एगो छवा मने जे उनका मेंटलिटी के सोचे सकल रो रहे जे एखन तक उमन डेवलप नहीं हो है उमन के आज ई जगह में पहुँचे पड़त है। आने वाला दिन में उनका भविष्य का रही, लेकिन कोई भी आदिवासी नेता कोई भी समाज से भी आज तक उमन जगह नहीं पहुँच लाए, उमन का डिमांड के लेके नहीं गलाए। तो आने वाला दिन में किस प्रकार से रोड़े कह सकेला कि हाँ आदिवासी समाज कर मैं नेता हो, आदिवासी समाज कर लेकिन करता धरता हो। अगर आज उमन का समस्या के रोड़े निपटाए नहीं सकले ओकर मिटाए नहीं सकले। आज देखे के लिए मिलक मुजने बगान कर छात्र मने एकजुट होके आज डुअर्स कन्या कर निकल चुके पैदल यात्रा और हो सकल उमन काल तक वहाँ डुअर्स कन्या में पहुँच पाए और जाए के डीएम से अलीपुर द्वार कर डीएम से उन्होंने भेंट करके विषय के राख बैंक के उमन निकल चुके हैं। 8:30 बजे लोग का दिन चैम्बर में काम मीटिंग हुआ कितना और हमार रैली के रोकल गेला और हम भी एखान का कहीं ना रैली में जारी ही आई। रैली तो कहा ले जाए के खाली कि हम खुद से ही जाती और ना ही यहाँ कोनो दादा माना है ना दीदी माना है, बस हम स्टूडेंट ही आई। देखे सका पीछे रहने भी आए और सब कई के जोहार जोहार। मैं तहसील अमीन और हम खुद कर मान से ही जाती जे कि हम डीएम से बात करे चाहिला और मैं उम्मीद रही हो जे हम डीएम साहब से मुलाकात हो और हमें मिनिमम यहाँ 16 स्टूडेंट आई और उम्मीद करो हम सही सलामत जाप और पूरा पूरी सही सलामत ही जाप। मैं चाहूँ ना कि ऐसा अचानक से रैली रोके और हमारे इतना 7 महीना या 8 महीना प्रयास करे कर बावजूद अचानक से ऐसा काले करल जाए उगर उगर हमें जवाब चाहिए। और मैं चाहूँ ना जी कि 12 मई के अचानक से मीटिंग हो 2:30 बजे से 8:30 बजे तक, ऐसे तो कभी नहीं हुए जी कि हमें 18 अप्रैल के रैली कर माध्यम से चाहिए 10 मिनट वीडियो में हमको टाइम देवे नहीं सकला। उ दिन कैसे टाइम दिला उका चीज उतना टाइम कहाँ से आलक। मैं ये चाहूँ ना जी अचानक से कौन सा कानूनी है कि जी अचानक से उतना टाइम देवे। उ दिन हमके 10 मिनट देवे के लिए मतलब नहीं रहे वीडियो में उनके जबरदस्ती हमें बुला ली जे कि उ दिन हमें से मुलाकात नहीं करे चाहते रहे, फिर भी हमें वहाँ बैठिए दिली चाहे हमें के ये काले बिहान नहीं करे चाहिए हमें हुए बिहान कर रोप इसलिए कहली। उकर बावजूद वीडियो में इनको आलाक वो भी अच्छा से नहीं बात करलाक, लेकिन उनको कहलाक जे ये बैठकी त्रिपक्षीय बैठकी हुई। उनका साथ ही साथ उस दिन के बाद हमारे बागान में मैनेजमेंट से हम बात कर ली, उनका साथ ही साथ ज्वाइन वीडियो आए रहे और हम इनके बात मतलब बातचीत कर ली। उस दिन के बाद जब हमें पूरा पूरी स्टूडेंट मन तैयारी हो जा रही लेकिन अलीपुर पैदल यात्रा करो उकर से अचानक 12 मई के रोकल गिलक जे हमें बाँस देवो थी, हमें गाड़ी देवो थी, बाँस देवो थी बिल्कुल नहीं रहे, हमें गाड़ी देवो थी तो रैली के रुक गवा। उकर से हमके बाद में पता चला कि बगान से हमके ट्रैक्टर मिलो था, हमें ट्रैक्टर खा ले लो एखन ट्रैक्टर का जमाना ना खे लेकिन हमें ट्रैक्टर में जानवर मन जाए ना ना कि आदमी मिले और वहाँ ट्रैक्टर में जानवर मन जाए ना कि आदमी मन। मैं यही हम